वालों के ग्रुप में welcome करें। ये बच्चे आपको इतना एंटरटेन कर रहे हैं तो आप लोग थोड़ा सा इनको भी हौसला अफजाई दें ताकि वो आइंदा दोबारा भी आप लोगों के सामने स्टेज पे आ सकें। स्कूल नूर खान लगारी के बच्चे अब आपके सामने जो है अपने परफॉर्मेंस का मुजाहरा करेंगे। मेरी एक दफा फिर गुजारिश है अपने पंडाल से बाहर जितने भी मेहमान हैं कि प्लीज वो पंडाल के अंदर आ जाएं और आकर नशिस्तों पे तशरीफ रखें। और जो हम लोगों ने इतनी मेहनत की है आप लोगों को अमन के पैगाम देने के लिए, जो हमारे बच्चों ने इतनी मेहनत की है, तो प्लीज आप आए और उनकी हौसला अफजाई करें। और ये स्टॉल और ये सारी चीज़ें आप लोग सारा दिन शाम तक यहाँ पर लगे हुए हैं, आप इसको फिर भी विजिट कर सकते हैं। और प्लीज़ मेहरबानी करके जितने भी पंडाल से बाहर हमारे मेहमान हैं तो वो पंडाल के अंदर आ जाएं ताकि हमारा प्रोग्राम और भी जोश खरोश के साथ आगे बढ़े और हमारे बच्चे भी उसी तरीके से आप लोगों को अपनी परफॉर्मेंस का मुजाहरा करके दिखाएं। हाज़िरी भरायो। जी साईं। गुलड़ पुत्र वलड़। हाज़िर साईं। भूरल पुत्र भूरल। हाज़िर साईं। बचल पुत्र बचल। साईं न आयो आहे। बाबा जो शादी करे न आयो आहे। साईं सचल वारनि जी चोरी थी आहे। बाबा छा मञी वियो अथनि? साईं उन्हनि जे घर जा थांव खणी विया आहिनि। हा थांव बाबा। साईं ॿियो त कुझु न आहिनि, थांव खणी विया आहिनि। रमू पुत्र खबू। हाज़िर सर। किरड़ पुत्र कांडेरो। साईं न आयो आहे साईं। जलाल पुत्र कमाल। आयो आहे साईं। आवार पुत्र सालार। कोन आयो आहे साईं। सतो पुत्र मतो। कोन आयो आहे। ढोलू पुत्र मोलू। कोन आयो आहे साईं। लोटो पुत्र खोटो। कोन आयो आहे साईं। जुमन पुत्र कमन। कोन आयो आहे। बाबा ये छाजे करे न आया आहिनि। साईं उन्हनि जो झेड़ो थी पियो आहे। दुनिया चंड ते पहुची असांजा माण्हू झेड़े झेड़े में पूरो। सलाम अलैकुम मास्टर साहब। सलाम चाचा मोलू कीअं अचण थियो? खैरा जे अचण जे ख़ैर हुजे, इहो माई खैरा वारो ड्रामो पियल सारो ज़िद करे वेही रहियो। ठीकु आहे, अॼु मां चाचा विहारियां थो, सुभाणे जीअं देरि न करे। सुभाणे बाबा देरि न करे ईंदो। ठीकु आहे चाचा विहारे। सलाम पर हली 5 रुपया वाटे गाबे 17 आसनव। अरे कोन के 5 रुपया छॾ त 5 रुपया ते गाबे 17। अरे कोन के ए बाबा गाबे 17 आसनव। इन बार में न ईंदो 5 रुपया ॾियणा पवंदा। हल वठ बाबा सवाल ॾियो। पुट गुलड़ जी त कानून किथे ठहंदो आहे? ऐं कानून वॾेरनि वटि ठहंदो आहे। बाबा उहो कीअं? उहो उन जे करे जो असेंबलीअ में कुल वॾेरा हूंदा आहिनि। शाबाश पुट शाबाश। पुट नूरल तूं ॿुधाए त पाकिस्तान कॾहिं क़ाइमु थियो? साईं साईं ॿियो ॿुधायांव थो। साईं जॾहिं बाबा बकरियूं चाहींदो। शाबाश शाबाश। पुट रमू तूं ॿुधाए त बदअमनी कीअं ख़तमु थी थिए? साईं ॿुधायां थो साईं जॾहिं पुलिस जो इदारो ख़तमु थींदो। शाबाश। पुट ढोलू तूं ॿुधाए त बदअमनी ओयो गुरबत कीअं ख़तमु कजे? ग़रीबनि खे गोली हणी मारे छॾिजे न त ग़रीबनि जी गुरबत। शाबाश। पुट गुलड़ जी साईं तूं ॿुधाए त तूं तालीम पढ़ाए छा थींदे? साईं मां तपेदार थींदुसि। छो बाबा? साईं पढ़ाए ज़मीननि जा खाता बदिलाए पंहिंजे नाले करे ज़मींदार थींदुसि। वाह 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 वाह। पुट नूरल तूं ॿुधाए त तूं तालीम पढ़ाए छा थींदे? साईं मां सूबेदार थींदुसि। छो बाबा? चोरनि खां पैसा वठी छॾे ॾींदुसि ऐं ग़रीबनि खे लाकअप करे छॾींदुसि। शाबाश वाह जो हिसाब थो करे। पुट रामू तूं ॿुधाए त तूं तालीम पढ़ाए छा थींदे? साईं मां ॿुधायां त साईं मां मिनिस्टर थींदुसि। छो बाबा? साईं मुल्क जा पैसा खणी अमेरिका में जमो कराए सुधा ज़िंदगी गुज़ारींदुसि। वाह जो मुल्क जो सॼण आहे। पुट ढोलू तूं ॿुधाए त तूं तालीम पढ़ाए छा थींदे? साईं मां तालीम पढ़ाए ज़कात चेयरमैन थींदुसि। छो बाबा? साईं ग़रीबनि जा पैसा पंहिंजे ख़ानदान में विहाईंदुसि। ॾाढो ख़ानदान प्यारो थी। अरे मास्तर तोखे जो ढलियो आहे स्कूल न ईंदो करे, ई वरी। تون وڏيري کي گهٽ وڌ ٿو ڪرين، هل اچ ته توکي به ڏسون ٿا. ۽ هي وري آيو مون کي چڻ ته ريس ڇڏي ٿو معنيٰ پگهار ڏيندا يا مان هن جو نوڪر بيٺل. هلو بس هلو هلو هلو. استاد سائين السلام عليڪم. وعليڪم سلام ادا ڪيئن اچڻ ٿيو؟ استاد سائين ڪمدار ڪيئن آيو توهان کي ڪجهه چيائين ته ڪونه؟ ڪمدار چئي پيو ته توکي وڏيري گهرايو آهي ۽ اسڪول بند ڪري اسڪول ٻار نه پڙهائيندو ڪر مان نه ويومانس ۽ ٻار پڪڙي ويو. سائين توهان نه گهٻرايو اسين توهان سان گڏ آهيون. وڏيرا پنهنجا ٻار ته پڙهائين ٿا اسان کي وري جهلين ٿا. ائين نه ٿيندو اسان کي پنهنجا ٻار پڙهائڻا آهن. وڏيرو ڪير ٿيندو آهي جهلڻ وارو؟ اچو ته سڀني ڳوٺ وارن سان ڳالهايون ٿا.